दिमाग दुखाता। 2025 में सपना देख ले रहा कि पवन सिंह से ऊपर चल जाए, पवन सिंह से अच्छा लेके आ जाए, लेकिन पवन सिंह वही पर पानी फेर दिल। पवन सिंह के रुकाई 365 दिन बुझाई। माने हालत खराब हो गई बनू। इतना सन्नाटा काहे बा? कौनो बोलत नइखे, कौनो के आवाज नइखे सुनात। माने हर उम्मीद में आते हैं कि इस साल हम आगे जाएंगे, इस साल हम आगे जाएंगे, लेकिन पवन सिंह के कहो गाना लिया को ऐसा मोहर मारते हैं कि दोबारा इन लोगों का एकदम सोचे खत्म हो जाता है भैया कि आखिर हम करे तो करे क्या। भाई रिकॉर्ड बना दिए हैं घोंघरी ला के। उम्मीद से एकदम बढ़ के केहू के उम्मीद ना रहे कि पवन सिंह हाई लेवल के गाना है। भाई टी सीरीज में जाके ऐसा झंडा गोड़ले बड़न कि पूरा बवाल मचल बा। हई देख लो गाना के आवते के साथे गाना ट्रेंडिंग करे लगे। आ ट्रेंडिंग ऐसन कि चाहे वो हनी सिंह होखस, चाहे वो अक्षय कुमार होखस, चाहे कोनो स्टार होखस, सब जना माथा पर हाथ रख के पीटत लगे बाबू रे ई भोजपुरी से कौन उठ के आ गई रे। वैसे तो पवन सिंह के जलवा लो देख लो वालो आ खाली और ही देख लिया लो। एकरा के कहल जाला पावर। आ यही से पवन सिंह कहलन कि भाई पावर के और ही ले जाई रे ना कहू तो बा चली पवन तरो की कवन। हई ह म्यूजिक सेक्शन के ट्रेंडिंग एकरा के उल्टा लौकत होई कैसे कि हम आगे वाला कैमरा से बनाने है रिफ्रेश कर देता नहीं ठीक बा। हई म्यूजिक सेक्शन हो गईल आ हई हो गईल ट्रेंडिंग में मेन सेक्शन। आ दोनों जाम के दोनों में सीना तन के एकदम झंडा गाड़ के बैठल बा पवन सिंह। पवन सिंह के घरी गाना माने का बवाल गाना बना। हम तारा लोग से काले कह दे कि भाई एकदम गाना कपा दी। बहुत लोग सोचले हो कि पवन सिंह के गाना नहीं आवत, पवन सिंह के हालत खराब। कोई जना के तो तू लोग वीडियो देख ले लोग बोलो कि पवन सिंह के हालत खराब, अब पवन सिंह का गाना नहीं आएगा, पवन सिंह गए, अब पवन सिंह कुछ नहीं कर सकते हैं। लेकिन भाई कम बैक असली एकरे के कहल जाला। ऐसा कम बैक करी कि सब जना का मुंह एकदम शांत हो जाए। कोई जना तो ऐसा रहे लो कि हमारे चलते तो पवन सिंह करत रहन, हमारा बाद पवन सिंह गइलन, पवन सिंह बर्बाद हो गइल। लेकिन कम बैक देख लो एकरा के कहल जाला कम बैक। एकरा के कहल जाला एकदम माने एकदम चुपचाप ना कहल जाला कि मेहनत इतने शांति से करो कि सफलता जो है वो शोर मचा दे। तो वो एक काम कइले बड़न पावर स्टार पवन सिंह। कोई जाना के तो हमरा लागता कि बेड पर से ना उठत होइलो कि बाप रे बाप उम्मीद पर पानी फेर गई, अब हम का करी, अब एकरा बाद हम का लेके आई। एकरा के कहल जाला बाबू लेवल, एकरा के कहल जाला औधा, एकरा के कहल जाला पावर स्टार पवन सिंह। जो कि भोजपुरी वालों को सीखना चाहिए कि कैसे गाना लाया जाता है, कैसे लिरिक्स होता है, कैसे वीडियो होता है, कैसे असली में काम किया जाता है। यही से पावर स्टार पवन सिंह के फैंस अभियो लोयल वालों अभियो पवन सिंह भले कमे गाना लेके आवलन, लेकिन भाई इंतजार ना छोड़ेला सना। कहियो ऐसा मार दलन कि सब चुप नहीं के सुनात। नहीं के सुनात। आज से 3-4 दिन पहले सुनात रहल, अब नहीं के सुनात। आ तारा लोग के अब मुंह में से निकलबो ना करी काहे से कि 2025 के डोज मिल गई बा। इंतजार कर लो 2026 के। बाकी मिलता नहीं अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दियो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।